राम राम, राम राम। एक ठाकुर जी री बात सुणाऊं, तो ध्यान लगान सुणजो, लाइक करजो, सब्सक्राइब करजो, घंटी आलो बटन दबाई। एक बुढ़िया माँ ही, जको ठाकुर जी री सेवा पूजा करती। का एक दिन पाड़ोसन कह्यो के भाई, हूँ तो पुष्कर जाऊँ, तू हाले? तो के भाई, म्हारे घरे ठाकुर जी है, बोने स्नान कराणो पड़े, दिया बत्ती करना पड़े, जल चढ़ाणो पड़े, बोने कुण करावे, कुण नी करावे। यूं कन पाड़े कोई पाड़ोसन ही, बिने पूछने गी बुढ़िया माँ, के भाई, एक थोड़ो काम करनो भळाऊं, के म्हारो करो को कराऊं, म्हारे पुष्कर जाणो है, ठाकुर जी री सेवा पूजा करनी। तो के भाई, ठाकुर जी री सेवा पूजा कीकर करनी, कीकर नी करनी, मने तो कईं ठा ई कोनी के। तो के भाई, सुबह होते ही स्नान करा दीजो गंगा जल हूँ, तिलक लगा दीजो, जल चढ़ा दीजो, थे जीमो बे हूँ पहला भोग लगा दीजो, पाछो ऊपर दिन बदे उन टेम ही दिया बत्ती कर दीजो, भोजन जिमा दीजो, थे जीमो जो सेवा पूजा कर दीजो। यूं का भाई वो, यूं करते करते बुढ़िया माँ एक महीने हूँ पुष्कर पाछी आई। जेड़े तो भाई बा साहब ठाकुर जी तो थाका थाका, थाका थाका जावे। को दूध पिए, को पानी पिए, को जीमे। का उन पाड़ोसन कह्यो के बा बुढ़िया माँ आई, जणो कहे के भाई म्हारा ठाकुर जी किता थाक्या है, थाक्या थाक्या जावे है। मैं यूं कोई करनो, कोई नी करनो। का भाई यूं कर बिन थाली में भोजन बिना जिमायो, तो जीमे नी। यूं कर, तो के काले बुढ़िया माँ आई री, ठाकुर जी थे थाके थाके जाओ, मैं कोई करनो, भूखा प्यासा थे नी जीमो तो हूँ को जीमूं नी। यूं कर पाड़ोसन हट जान बे। तो यूं कर परो ठाकुर जी कह्यो भाई के वो ठाकुर जी भगवान रो रूप बणा परो न, अरे पाट माथे बैठ गया। तो वो थाली में भोजन जिमायो, वो जीम गया ठाकुर जी। पानी मेल्यो कस में, वो पी गया, पी पियो। तो के बापड़ी पाड़ोसन ने ओलपो दे, बुढ़िया माँ आई जणो, के मोरे ठाकुर जी ने के थकाई दीना, यूं कर जीम जूठ न ठाकुर जी तो बारे गायों सराने गया। जिते बुढ़िया माँ आई घिरे, के भाई ठाकुर जी कटे, म्हारे ठाकुर जी कटे? के तो के ठाकुर जी तो अटे कटे होई के, जको पासा आया दिन बजे। ठाकुर जी दिन बजे आया ही कोनी। का बुढ़िया माँ तो धमको एड़ो लगायो जको के ले ले ठाकुर जी ने मैं तो थारे घरे राखन बैण आया के, थे तो गायों आडा मेल दीना, हमें कोई करो। यूं कन बुढ़िया माँ कह्यो, मैं तो कोई मेल्या हा कोनी, बे कई दिन तो जीम्या कोनी, जीम्या पसे जीमन ढूका, जीम जूठ रया भाई, मैं अड़ी झाली, के भाई ठाकुर जी, थे नी जीमो तो हूँ को जीमूं नी। जणो पाछो ठाकुर जी जीमन ढूका, पानी पीन ढूका, जीम जूठ न कह्यो भाई हूँ थारे गायों सराने बारे निकल गया। यूं कर पसे ठाकुर जी दिन बदियन पासा आया, अन पाड़ोस बा बुढ़िया माँ तो एड़ो धमको लगायो के ले म्हारा ठाकुर जी तो थाने सेवा पूजा करने वास्ते दिया, थे गायों सराने मेलिया। पाड़ोसन कह्यो भाई मैं तो मारे मेलिया कोनी, आपरे मन हुई गया, मैं मारे हुई एड़ी सेवा साकरी की कोनी। ए भगवान महाराज बाप जी, ठाकुर जी उन पाड़ोसन ने तूटाड़ा सकल ने तूटजो, और हुणो आमला आड़ा हेंगो ने तूटजो।